अच्छा जी, प्रोग्राम करण जाण लाग रहे। अच्छा, उड़ै के होया, छठी का प्रोग्राम, अर वो कैंसिल हो गया, किमे ट्रेजेडी होगी होगी छोटी मोटी परिवार में, सारी पार्टी आण लाग री। अर आगे एक शराबी खड़ा, न्यू बोल्या, कौण रे, के फंडा है? बोल्या, जी म्हारा कोई फंडा नहीं, हम तो कलाकार हाँ। कड़ै गए थे? बोल्या, चौधरी साहब, हम तो छठी गाण गए थे, छोरा हो रहा था, प्रोग्राम कैंसिल हो गया। न्यू बोल्या, छोरा तो म्हारै भी हो रहा, म्हारै गाओ। न्यू बोल्या, जी हम तो थारै गा देंगे। बोल्या, फुल प्रबंध होगा, फुल फंड होगा, चिंता की बात नहीं है। बैठिए भाई। काढ के उस समय तर बोतल पकड़ा दी, माड़ी नाड़ नाड़ पी रखी थी। बोल्या, मूड बनाओ, इतणे एक और भेजूं हूँ। एक बोतल और भिजवा दी। अर बोल्या, जुट जाओ गाण। बाहर भाई घेर, न्यू बोल्या, सुणन साणन आले। बोल्या, कोई चिंता नहीं, एकले जुट जाओ। लाग गे गाण। बोल्या, मैं थारी किमे रोटी पाणी का प्रबंध करूं। इब लाग रे महाशय जी एकले गाण, 1 बजे ती मलंग आया नी। 1 बजे एक तांसला में मोटे मोटे रोट, कुल्हड़े में काली काली दाल और मोटे मोटे गंठे, वो लेके आया। बोल्या, लो खाणा खाओ। बोल्या, देख के बोल्या, ताऊ ये रोटी? रे बोल्या, पो पो के ल्याया हूँ। न्यू बोल्या, के बात, म्हारी ताई नी थी? न्यू बोल्या, उस्से का तो छोरा हो रहा है। न्यू बोल्या, फेर को म्हारी बुआ बाबा ने बुला ल्यांदा। न्यू बोल्या, रे गया था, उसका ओड़ा होया पाया। न्यू बोल्या, बस एक ए बुआ म्हारै? बोल्या, ना, दो। बोल्या, दूसरी ने ल्यांदा? न्यू बोल्या, उसने भी ल्याया था, उसका काल आड़ा हो गया। यूं महाशय जी बालकिशन हमारा हारमोनियम आला लखा के रोटियां का नर पालेराम ती न्यू बोल्या, पालेराम, देख के खाइए, नहीं ब्याह होगा तू भी।